ବର୍ତ୍ତମାନ ଏପଟେ ଦେଖିପାରିବା ଆମେ ବାଲିଘାଟରୁ ଚାଲିକି ଆସିଥିବା ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଛୁଆଟାକୁ ବାଲିଘାଟ ଚାଲିକି ଆସିଛି। ଛୁଆଟା ବି ଚାଲିଛି ନା ମାଲୋ ପ୍ରତିମା ତତେ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। घर के भाई आम मार्केट ना ना सिंदूरी बालीघाट मान सियाड़े लोकाल टुकार के बालीघाट अच्छे फोटो उठे फोकस टीवी पूरा देखिपे छुआटार बयस बालीघाट पुल सुदूर चलिक आस नीलगिरी पानी ढालिया